ए छाड़ बेटा छाड़ नंबे देवी पो छाड़ मौसा नारी पकाइला ओ मौसा तो पीछे पड़ियो सारी की देखिबी अरे पुआ ए मौसा अरे पुआ कौन है रे कहबी मौसा हो पैसा खर्च करी मु बिताई हाँ सारी चौकी राति है सारी ए मौसा बूढ़ा बाघरी की काम पे मारो माइला गली ऊपर बेया ए आगो कहे के सारी चिरा की गली मौसा ओ मु माहुया कर बड़े जी और है अरे 5000 साइली अंतरारी विवाह अंतरारी ए सारी कोन परिज नहीं दो कौन करती ए सारी चौकी राति देखो पड़ी गला गली ऊपर बेला ए मौसा हाँ कौन कहिबो मौसा तू थोर कथा को मौसा कहलु कौन है मौसा ई कालिया साहब मौसा ए कालिया साहब कहिला मते कौन कहला कौन कहिबो मौसा नाचर कथा सभी कहिले गागा कोठारू मोटा साई जा कोठारू मोटा सभी कहिले गागा कोठारू मोटा साई जा कोठारू मोटा ଆଉ ତା ମୋଟା ଦେଖି ମତେ ଭୟ ଲାଗିଲା କାଲି ଉପର अरे संभाले गुठो पाटोड़ा किया मौसा अरे कौन है जे ताको भाड़ा बड़ी करछु काली तो बाकी थिबारु खजा गली तो हसिली गली तो हसिली मौसा हाँ ए आसिला बेला तू एई टोकाटा दिना गली ऊपर बेला ଆଉ ତୁ ଛାଡ଼ାରେ ବୁଢ଼ା ମତେ କେତେ ମାଇଲା କାଲି ଉପର ଏ ମଉସା हाँ କଣ କହିବି ଗୋ ମଉସା ଆଜିକାଲି ତ ଯୁଗ ଏମିତି ହେଲାଣି ସମସ୍ତେ ଯାହାହେଲେ କିଛି ନା କିଛି ନିଶା ଖାଉଛନ୍ତି हाँ हाँ କିଏ ଏଠି ଅଣ୍ଡିରୁ ପହଞ୍ଚି ଯେ ନିଶା ଖାଉନି କହିଲ ସମସ୍ତେ ଖଇନି ହଉ ଗୁଣ୍ଡି ହଉ ପାନ ହଉ ବିଡ଼ି ହଉ ସମସ୍ତେ ଖାଉଛନ୍ତି हाँ खाऊ तो କଣ ହେଇଛି ଗୋ ମଉସା କଣ ହେଇଛି? ସେଦିନ ଇଏ ଝାଡ଼ା ଯାଇଥିଲା हाँ ଫେରିଲା ବେଳେ ମଉସା ତା ବିଡ଼ିଟା ଟିକେ ନିଭିଗଲା ସେଇ ଯୋଗୁ ଘର ଆଡ଼େ ଆଇଥିଲା ସେଇ କଥାକୁ ନେଇକି ବୁଢ଼ା ମତେ ମାରୁଛି ମଉସା ଗୋ ବିଡ଼ି ଖାଇବାକୁ ପିଲା ନିଆଁ ଟିକେ ମାଗୁଥିଲା ନିଆଁ ଟିକେ ମାଗୁଥିଲା ବିଡ଼ି ଖାଇବାକୁ ପିଲା ନିଆଁ ଟିକେ ମାଗୁଥିଲା ନିଆଁ ଟିକେ ମାଗୁଥିଲା ଆଉ ଭିତରକୁ ନ ଯାଇ ସେ ବାହାରେ ଥିଲା କାଲି ଉପର ବେଳା अरे देखे सारी ये कोहिला किया उठ बुढ़िया मौसा हाँ ओटा न्याय कुरा कहलु ए बिड़ी खाई खाई के दुई जाउची बिड़ी खाई खाई के झाड़ा जाउची गाधई जाउची सोला बिड़ीटा निबियो मोहरी करे अरे पुआ से नहीं नहीं मोहरी करे निबा ए बाबा मोहरी करे निया निबिको नहीं मोहरी करे निया ଅଛି ଅନେକ ମଉସା ଇଏ ଭାବୁଛି ହଁ। ଆଜିକାଲି ଯୁଗଟା ଖରାପ ଏ ସବୁ ଅଣ୍ଡିରଙ୍କର ମାଇକିନା ଉପରେ ଡାଉଟ୍ ହଁ ଗୋ ମଉସା ଇଏ ଭାବୁଛି ତା ସ୍ତ୍ରୀ କାକା ଗୋଟେ ଏମିତି ଆକାଶର ଅଫିସରୀ ଆକୁ ଖାଲି ସମସ୍ତେ ଆସି ଲାଇନ୍ मौसा कोण इदेनो ए भिडी खाइबा कामिचो या साबे भुजुरु पतो साबे भुजुरु पतो
ଏ ମୁଁ ଆସିଲା ବେଳକୁ ଏଇ କୋଉଟା ଗଲା ସେ ଶୁଣ ରାଜା ଥିଲା ଏ ଆସିଲା ବେଳକୁ କୋବିଆ ଜାତି ଦେଖିଲା କାଲି ମୁଁ ସାରାରେ बोलो तमे पक्का ये तो तमे धोपला नाही तो पाइछ बोधे बुझिल नहेले एमिति हुअतनी से मते बडे मारुची तमे किछि कहू न तो मां तू किछि करतो बोली से बाडौछि ना का मिठे बाडौछि अनेन मौसे कोन बुढ़ा लोक खटी खटी के आइले जहा कहले सेटा करकी देली हां दिनकर घटना को मौसा अरे मंडा पठा खाइबी कोन तो मौसा राती अधर मु मंडा कली कोन कहबी को मौसा ए पुण्य सब दुकान हां पुण्य सब दुकान 2 किलो अटा आइबी आनी 2 किलो अटा ताकू कली मंडा पिठा ताकू कली मंडा आउ चुली मुंडे बसी भेटा सब खाइला कली ऊपर बेला ए आलो देखे के सही पाउस किरा मिठे करते ए लुचाई रखिचु बोली चुली सारो धोड़ा नीली हामी सारो औसा आनो पाइबा सरी की दली दिकिरा गली ऊपर बेला तू छाटारे बुढ़ा मते केते कुटिला कली ऊपर ए माउस आनी दिले ताकू रंधीला चोकले ताकू रंधीला चोकले माउस आनी दिले ताकू रंधीला चोकले ताकू रंधीला चोकले मौसा बोलो ए बोलो गुरु ए शाली कोन कोची जाई आलो साई टोका कुदरिनो सबु खाइला गली ऊपर मारे मौसा बोलो मो बापा रे मारा कह कहूची मु से मांस साइड काम धरि खाइनी आप के खाइला कोन हेची का मौसा कोन? मांस आनी बासा तो बिलेई खाइला से तो बिलेई खाइला मिठा बोले जमा मिठा काने मौसा बोलो मांस बिलेई खाइला आ तू छाटारे बुढ़ा मते केते माइला कली ऊपर बेला ए आलो देखे साई ए बड़ो कीड़ा ए मौसा बोलो ନାଇଁ ମୋର ରହିବିନି ତମ ପାଖରେ अरे पो ହଁ मौसा कौन कहूची रहबनी के तू तो मो कथा कहलु मु तो तो कथा कहलु पुणी रहबनी मौसा ଏ ଦେଖୁଛ ଇଏ ଧଳା ବାଳ କରିକି ବୁଲୁଛନ୍ତି ମୋ ଅବସ୍ଥା ଦେଖୁଛ ନକଲି ବାଳ ମୁଁ ଲଗେଇଛି अरे से पड़ा कर दो କଣ ए आलो आजिकाली जानिलु 10 मिनिट रे वाला कोला कर देबा लोक ମଉସା बोलो ମଉସା ମତେ ମାରି ମାରି କଣ କରିଛି ଜାଣିଛ କଣ କରିଛି? ମଉସା ହେ ପିଟି ପିଟି ଘଷାଡ଼ି ମୋ ବାଳ ଚୁଟି ଘଷାଡ଼ି ମୋ ବାଳ ଆଉ ଯେତେ ଥିଲା କଳା ବାଳ ଉପୁଡ଼ି ଗଲା କାଲି ଉପର ବେଳା ए आलो देखे साई एक कीड़ा ହଁ ଏଇ ଯୋଉ ବାଳ କଥା କହିଲା हां ତମେ ଜାଣିଛ 10 ମିନିଟ ବାଳ କଥା ଆଗ
କାଇଁ ତୋର ହଉନି ତୋର କାଇଁ ଧଳା ଅଛି ଆଲୋ ମୁଁ ଏଟା କଲର କରିଛି କଲର କରିଛୁ ଅଛି ଶାଶୁର ଦେଲି ଦେବ ବାସନା ଦେବ ବାସନା ଅଛି ଭଣ୍ଡାରୀ ବଙ୍ଗାଳୀ ଦେବ ବାସନା ଦେବ ବାସନା अरे पुओ मौसा अरे कौन मिलामिशा जाओ मैं फालतू का ଘରେ ରହିବିନି अरे आजा ରହିବି ଆର ଘର ଯିବି ମୁଁ ମୋ ବାପ ଘର ଯିବି ମୁଁ ମୋ ବାପ ଘର ଓୟା ପାଖୁ ଗଲେ ମୋର ଚିନ୍ତା ସରିଲା କାଲି ଉପର ବେଳା ए हलो देख देख साड़िए ठुका किया गली ए मौसा के बुझा बुझा ମଉସା ମୁଁ ଚାହୁଁ वो पिटले आला से आंबुली अरे ए आंबुली आ पिटले आओ राग ने आ हम तो पैसा खर्च करी चौकी करी तू कर पड़े ନାଇଁ ମୁଁ ପଳେଇବି अरे आ जमा करी लगा मार कर को କାନ ଧରି ବସ धनी जय मुता उला पीतीवी सत्या उला पीतीवी सत्या धनी जय मुता उला पीतीवी सत्या उला पीतीवी सत्या मौसा आई पे तुम गोला रंबाला गली ऊपर ଆଉ ଏତେ ବେଳକୁ ଯାଇକି ବୁଢା ବୁଝିଲା କାଲି ଉପର सारे हाथ हेजे मुझे मौसा कहली ଆଉ ମତେ ମାରିବନି ତ तो भूल बाकी तो गोला रंबाला में आ कोन बुझाई तो ତୁ ମୋର ଜୀବନ ଧନ ତୁ ମୋର ମିଠା ସପନ ତୁ ମୋର ମିଠା ସପନ ଖୋଜେ ସେମିତି ମୁଁ ଖୋଜେ ତୁମକୁ ସେମିତି ମୁଁ ଖୋଜେ ତୁମକୁ ଖୋଜିଥିଲେ ଖୋଜି ଦେବି ମାଗିଥିଲେ ଗଢ଼ି ଦେବି ପରିକା ତୁମ ପାଖରେ ମୁଁ ଥିବି ତୁ ମୋର ଜୀବନ हेलो साली सुन जा हेला आमे मुआ तो बाड़ीबिनी कथा देली मुदा के खोला ତମେ ଆମ ବାହାଘରକୁ ଯୋଉ ଡ୍ୟାନ୍ସଟା କରିଥିଲ ସେଇଟା ଆଉ ଥରେ କର आलो खबर खोल ହଁ एई ध्रुव भाई क्या खबर